राम राम बे सारे भाण भाइयां नै। आज का ब्लॉग दूध के साथ। पहले मन्नै दूध काढ़ना था, धारां का टाइम हो रहा था, मैं पहुंच गया अपनी धार काढ़ण में से। फिर इतने धार काढ़ी, सब्जी आला आ गया था, फिर मैं ले आई थी सब्जी, अर सब्जी ल्याके फिर मन्नै सारी सब्जी धो के धर दी थी। इतने फिर मन्नै सब्जी भी बनानी थी, सब्जी का टाइम हो रहा था, मखा फिर लाइट आ जाएगी, फिर तो कई ए काम हो ज्या। लाइट आया पाछा फिर मन्नै पहले या पेठा की सब्जी बनानी थी, अपने पेठा छील्या अर काट्या, अर काट के फिर मन्नै मिर्च रगड़नी थी। फिर मिर्च अर ये आम का अचार खटाई खातर ले लिया था मन्नै इसमें, अर एक टमाटर गेर कर फिर ये मन्नै पीस लिए थे, अर पीस के फिर मन्नै छौंक चढ़ा दिया था। प्याज काट लिया था, फिर यो मन्नै छौंक प्याज गेर दिया अर गेर के यो पका दिया था। अर फिर पक्या पाछा प्याज यो मन्नै इब इसमें गेर दिए थे मिर्च अर अचार, आम का अचार था जो खटाई खातर वो, अर ये फाड़ गेर के, अर फिर वे मन्नै यो कुकर में फिर मन्नै चीनी गेरनी थी मीठे खातर, नमक मिर्च सब कुछ गेर के फिर ये थोड़ी चीनी गेर दी थी, खट्टा मीठा हो जाएगा मखा यो। अर एकला खट्टा तो बढ़िया भी नी लागे। अर फिर ये अपना रला के मन्नै यो कुकर बंद कर दिया था। अर फिर मैं अपना चली गई थी चाकी चलाण खातर, मखा इतने बन जाएगी सब्जी। फिर मैं नाज काढ़ के ल्या कर फिर मन्नै पटा उतर रहा था चाकी का। तो फिर यो अपना पटा चढ़ाया पहले हल भी बाहर करके, अर फिर पटा चढ़ा के अर फिर यो मन्नै चाकी चला दी थी। फिर मन्नै चून पीसना था, फिर मन्नै चून पे ला के चाकी अर अपना फिर मैं चून भेण लागी। रोटियां का भी टाइम हो रहा था, क्यों लाइट 7 बजे आवे। फिर अपना चून भे के अर मन्नै इतने चून भेया अर चाकी चलाई, इतने मेरी या सब्जी भी तैयार होगी थी बन के। अर फिर मन्नै इतने कुकर ठंडा हुया, इतना अपना वो भी काटणिया था धनिया धो के, अर अपना धनिया काट्या, काट के धनिया, अर फिर मन्नै खोल के कुकर अर थोड़ा रला के ये, अर फिर इसमें मन्नै गेर दिया था हरा धनिया, अर हरा धनिया गेर कर फिर मेरी या सब्जी बन के तैयार होगी थी। अर सारे भाण भाइयां नै राम राम।